शाह जे रिसाले में ख़ुशि आमदीद सभिनी दोस्तनि खे सिक भरियो सलाम। सभिनी ॿुधण वारनि खे अर्ज़ु आहे त असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो ऐं कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। जुदाई जो जाम ॾिनऊं ॾुखीअ खे, मंगल मुंहिंजे मन में ॿारियो होत हमाम। अरख थियो आराम काकल पसी कांध जो, दर्द न लहे दारूं ज़ुल्फ़ ज़ोर ॾिनोम। काकल काल ॾिठोम रुख़सारी ते रूप सी, काकल कठी जा कफ़न तिहकी न थिए। मंझ शहादत सां लॾे में लाड करे, ॾुखा डूंगर जाम में कर मज़ूरन ते। तोते लज लतीफ़ चे आहे संदी आम, मार मचई माज़ूर खे वणिया कांध कलाम। परच प्यादन सी अलाह लग अलाम, जा नवाज़े आंहजी नाम सा होतम छॾे जे हेकली। पेर पिटाए कियरा डूंगर मथे ॾे, फुटिया फण फ़कीर जा सेरूं थियड़ा से। जहिड़े तहिड़े हाल सी परे पुन्हूं ॾे, वञे मां वरी बानी बंदण चिंह में। आऊं ओराहूं सिपरी परे विचम पे, मोट मरंदियस छपरी तूं जियारो जी। होतम छॾजे ही पुन्हूं प्यादे पंध में। आऊं ओराहूं सिपरी ॾुखी ॾेजम ॾाग, वट छॾे मूं वाघ आरे वीह इश्क जो। हितां हॾ न छॾियाईं सब्र शुकरानो, ज़ोक ज़मानो मूं वर वरियो विसरी। नाह जमियत जान खे हूत पुछाणा हाण, अलाह सयाण जन साह चखायम सिक जो। नाह जमियत जान खे हूत पुछाणा हित, पुन्हूं जी पिरत सा चखायम सिक जो।